त्रिवेणी, का समस्या हे त्रिवेणी, बताओ। का बताओं महाराज, बड़ परेशानी हे। अरे दिल खोल के बता, कहत लागे तबाकी महाराज। कइसे बताओं? मुँह से बता ना। मोर बिहाव नइ होत हे। फिकर झन कर, हम कर लेबो। का? सहयोग कर लेबो कहत हों। का एकदम तें मोला राम रहीम टाइप के समझथस का, टूरा बरोबर? हैं? त तोला कइसन टाइप के लड़का चाहिए? मोला एकदम हीरो टाइप के लड़का चाहिए महाराज। त मोर टाइप के नइ चले का त्रिवेणी? अच्छा, त तोला अपन बंजारी क्षेत्र में चाहिए कि सीधा धमतरी क्षेत्र में चाहिए? मोला बंजारी क्षेत्र में चाहिए महाराज। एक झन लइका हे उहाँ मस्त सुंदर सुशील, ठीक हे, ओकर नाम हे युवराज यादव। युवराज यादव, चल दिही? नइ चले, नइ चले। नइ चले? हाँ, हाँ, एक झन अउ लइका हे मस्त सुंदर सुशील हल्का सांवला हे, ओकर नाम हे केवल नेताम। नइ चले, नइ चले। बस वो, तब कइसन वाले चाहिए तोला वो? हीरो टाइप के महाराज। हीरो टाइप के, हाँ, हाँ, एक झन अउ लइका हे मस्त सुंदर सुशील, अकरहत कन खेत हे उंकर कर, ओकर नाम हे लोमन नेताम। हाँ, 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 चल जाही, चल जाही। चल जाही। चाहे वो गरवा चरइया रहे, चाहे फ्री फायर खेलइया रहे, मोला लड़का चाहिए, बात खतम। अरे बाप रे। हाँ, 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 बंजारी में एक झन लइका हे, एक झन अउ, मैं खुद पढ़ाहूँ, ओकर नाम हे खिलावन घोसले। बन जाही? हाँ, हाँ, चल जाही, चल जाही। ले त तोर काम हो जाही त। त कहीं जड़ी बूटी दुहू का महाराज? अच्छा, जड़ी बूटी कथस, ये ले आज मकर संक्रांति हे, तेला ओहे खिलावन ला खवा देबे ला, ठीक हे? ए महाराज, अरे। एक बात कहूँ? हाँ, बोल, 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 बोल। बात के ठिकाने नहीं, किसी को बताना नहीं। ये आ जाओ, मूंगफली में दाना नइ कहे दाना। ले त महाराज, मैं जात हूँ। ले चल, ठीक हे। बोलो तपाकी महाराज की। जय हो, जय हो, जय। ये दे, बिचारी रोवत रोवत आ रहिस, कइसे हाँसत हाँसत जात हे लाडू धर के। हम तो कई झन के चेहरा देख के अइसने कई ठन बीमारी बता देथन। कोई आदमी दू घांव डब्बा धर के परिया डहन गिस ना, एक अंगुर अंदर, हम सट ले देखबो अउ फट ले बता देबो, ये आदमी पक्का दस्त होथे, इतना खतरनाक। जतना झन बइठे हो ना, ओतना झन तो हमर बियारा में बैठार देन जी, मुरई भंटा ल धरा के। ओहो, ये टूरी के नाम लेके मैं फेर जड़ी बूटी धरे भुला गेंव। अबा, अबा। उठ रे बेटा, उठ रे। खड़नाथ दंडवत प्रणाम करथे। वाह, अरे गोपाल, कइसे आस बेटा? आ, बा। आ, बा। अच्छा, उल्टी करूँ का? चलो, देखा। आ, बा। मुँह बोलना जी। आ, बा। आ, बा। अच्छा, तें बइला समझ के तें लटारा मारहूँ कथस रे। आ, बा। अरे। गोठियाय बर गतर ह नी चलत हे। ए, पढ़े नहीं डेरी हाथ में। बोलना जी ढंग से। हाँ, हाँ। अच्छा, तें मोला कम समझथस रे, तें मोला कम समझथस। अब देख बेटा, स्टाइल बाबा जी के। हाँ, माइकल जैक्सन को मैं ही सिखाया हूँ। हाँ, हाँ। हाँ। ये। या, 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 या। अरे दादा रे, हम खैरागढ़ वाले मन सन हम नहीं सक सकन दादा। हाँ, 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 हाँ। अरे दादा रे, कहात लागे तबाकी महाराज ला तेहा मड़ई के दिन कुकरी समझ के कुटी कुटी काट के इधर उधर फेंकहूँ कथस रे। अरे उठ रे, उठ रे, उठ रे बेटा, अभी पक्का समझ में आ गया। हाँ का तोर स्टाइल बताए के। तें मोला ना बइला समझ के दौरी फांद के तें लकड़ी मिंजहूँ कथस रे। भारत माता की जय। कहा, कोन हरे? वाह, ये का नानचू के बेटा? अब्बा। अरे यार। अरे बाप रे, तें मोला चुटकी मुढ़ा देबे रे। अब्बा। अरे यार, दिमाग खराब करके रख दे। बोल जी। अउआ। यहाँ कहाँ भी पौआ रे। अब्बा। अरे यार, वासी लागे। हाँ, हाँ। अच्छा, तोला भूख लागत हे रे? नहीं। कहीं खाए पिए के मांगथस बेटा? नहीं, नहीं। रह, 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 झोला ल देखत हों। वो का हे ना, महाराजिन 4 बजे उठ के ना झोला खोदे रथे, रह, रह, रह। रह, रह, रह। हेलो, एकदम बंजारी खसवा कुकुर टाइप के मत करना रे। इंसान हो, इंसान टाइप के रहो। रह, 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 देखन दे, देखन दे, देखन। हाँ, मिल गे तइसे लागथे रे, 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 रे। ये ले। एला बोलथे अंगाकर रोटी, शुद्ध गोबर से बने बेटा। अरे रे रे रे, वो खोबरा काबर निकालथस रे? तरी म काजू किशमिश भराय हे बेटा, केसर युक्त। सुन, सुन, सुन। आजकल आंगनबाड़ी में इही ल देने वाला हे, एक नंबर के पाचन क्रिया। दबा। हाँ। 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 हाँ, दबा। अरे दादा रे, आहा का गरजई गोमरई हे दादा, पूरा छेना माचा मन ला तोपे लाग जही तइसे लागथे। हम जिंदगी में हम अइसन आदमी के हम रिसर्च नहीं करे हन, हम एला का दे दूंगा? हाथ खवा दी, दू चार झन के वही मुहिल गैस प्रॉब्लम हो जाही। राम, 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 राम। ये ले दादा, ये होइस हमर परिचय। चलो हमर घर डहन जाथन, हमर बाई के परिचय सुनो। गुरु के बारा को धर दियो धना जी, गुरु के बारा को धर दियो धना, गुरु के बारा को धर दियो धना जी, गुरु के बारा को धर दियो धना। संझा तन सब कोई भाटी कोती दादा जी। गुरु के बारा को धर दियो धना जी, गुरु के बारा को धर दियो धना। दारू पी खा के डौकी लइका खाता। गुरु के बारा को धर दियो धना जी, गुरु के बारा को धर दियो धना। ये ले दादा, हम एके भजन में हम भोजन के बेर अपन घर पहुंच गए। ये तब तो मोर दिमाग खराब होथे। जब भी घर में आथों ना, ते बहरी भीतरी डहर ले सांकली रहे, तो कोन जनी महाराजिन भीतरी घर में खुसर के का करत हे, दिमाग खराब होथे। देखत होही टीवी, इस प्यार को क्या नाम दूं। देखत होही छोटी बहू, यहाँ बड़की ठिकाना नहीं। देखत होही नाग कन्या, अब एक झन भीतरी में खुसर के फूस फूस कर, दिमाग खराब होथे। जब भी आबे सांकरी च लगे रहिथे। ये महाराजिन, ये महाराजिन, ये ले, ये पारो, ये पारो, महाराज माटी में खड़े, कपाट ल उघारो। ये रोगहा कुकुर ला अभिनेच खेदारे रहेंव, फेर आगे तइसे लागथे। ये ले, अब घर के डौका कुत्ता हो गया। अब जा ले, वो लौठीच लौठी मारूंगा। देख, पहली बहरी मारे ले, आज तोर मजा नहीं बताहूं ना, मोरो नाम तबाकी महाराज नहीं। इतना जाम से भूख लागत हे यार, ताए ताए कर। अरे हाय। अरे हाय, तुमन हरो का महाराज? नहीं, मैं कुकुर हरों। आई, मैं सिरतोन में कुकुर होही कहत रहेंव महाराज। अइसने घेरी बेरी मत बोला भाई, एकदम बाड़ू कुकुर सा लागथे। का करत रहे भीतरी में? आई, का करबो? वही टीवी देखत रहेन दाई। टीवी देखत रहेन दाई। ले देव 15 बाई 15 टीवी, दिन भर टीवी देखी, पूरा सोफा सेट हे चिटिया गे। का बक्कले बुटोर बुटोर देखा, जइसने आते तइसने भीतरी में घुसर, मोर बढ़िया चाय बना के लाबे, ओनली एक कप। एक कप? हाँ। अउ मोर बर महाराज? तोला तो लक्षण हे हो। का के हो? शुगर के। रंग रंग के झन गोठिया महाराज। या, ये साल तीजा गे रहेस नी? हाँ, गे रहेन दाई। उपास रहेस नी? हाँ, रहेन। बिहान दिन एक थारी सूजी लेके झन खास हो, गिन, गिन, गिन। वाह, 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 वाह। वाह, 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 नी, ढेर सारा चुपचाप फोन करके बताइस। अउ सुन, गला में हल्का सा खरखराट हे, मस्त अदरक डाल के बनाबे। अदरक तो नहीं हे। अदरक तो नहीं हे, एक काम कर ना, बेसन पत्ता कुचर देबे अउ डार देबे। मैं डार दूँ, का होही? या, मारे के इरादा हे का? ये का झका उठे इसका बंजारी दे, महाराज, महाराज। का मुंह, मुंह के का थे, थे, थे। वाह, जा भीतर में घुसर। या, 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 या। भात, भात ले लिपस्टिक लगा हे। अरे, हम रथे तब लिपस्टिक। हम तो हाथ खा के तीन घाव ब्यूटी पार्लर जाथे। महाराज, ए महाराज। ये ले, जइसे हमर का चाय डब दिस, अब एक ने झका के टप दिस। ले न बेटा, कोन हस माटी झांकत हस? आजा, आजा, भीतरी रहना, आजा, आजा बेटा, आजा रे, आजा रे, आजा। पाँव परत हस महाराज। महाराजे कहत पाँव परत हस महाराज। बेटा, महाराज मन के पाँव परथे, पाँव परत महाराज कथे जी। वाह, मैं तुंहर घर आंव नी। तब मैं तोर पाँव परहूँ। मैं तुंहर घर जाहूँ त? तब मैं ह तुंहर पाँव परहूँ। नहीं कहेगा, महाराज मन के ना सूरी लगा पाँव परथे। पाँव परत हँव महाराज कथे जी। अइसे का? हाँ जी। पाँव परत हँव महाराज। ले खुश रह, खुश रह। त कइसे आज? रेंगत रेंगत। नहीं, मैं तो तूफान में से उड़ात आ, का कहा? अरे भाई, मोर कहे के मतलब हे कि का काम ले कहा, का कार्य ले कहा, होगा? वो पूजना हे महाराज। या, हमार से उजई पूजई नहीं जमे देता। ओ, घर वाले। अरे, घर वाले नहीं कहेगा, गृह प्रवेश कथे। यानी कि ते सत्यनारायण वाले पूजा करवाना चाहता। हाँ, हाँ। तैसे कहना का? त पहाटिया, ओए। ये पूजा कब करवाना है? ये पूजा ला? हाँ। आज, अभी, इसी वक्त। ये तो गधा चक्का खाए के एक दिन में हो जाई। वाह, बाई किहिस ना महाराज। बाई किहिस, आप बारू के ऊपर ले चढ़ के कूदे ते कूद देबे जी। नारी सन में देवता हरी महाराज। अरे नारी सन में देवता हरी। कहात लागे तबाकी महाराज, उत्तर प्रदेशिया ब्राह्मण, मोर पूजा पाठ में अंचांग पंचांग देखे लगथे बेटा। त देखो त महाराज। अभी मैं तोल देख के बतात हूँ, ये पर मैं खतरनाक टाइप के अंचांग पंचांग देखता हूँ। ये बेरजत्ता टूरा के घलो देखे रहे हूँ। मैं बहुत समझा रहे हूँ कोरदाई ला। देखो ज्यादा पोंगा बरी मत खाबे, फोफा टाइप के लेके ही चीज। ले, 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 ले। उठ, उठ, उठ। ऐसे गिरे हुए आदमी बिल्कुल पसंद नहीं है मोला। मैं देखे झक देख डारथों। ए पारा, ए पारा, रे, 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 रे। ओ हो, हो, हो। सुन ना महाराज, काली के ओपन ला बताते हो तो। काली के ओपन ला बताते, पूरा क्लोज करवा देबे तैसे बात। बेटा, ये तो सटका मटका डॉट कॉम नो हे, अंचांग पंचांग देखे करे। वो का है, लंबा चार्ट देखे हैं। हाँ, कल वो लंबा रहते बेटा। ये ले बेटा, सोमवार, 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 मंगल, मंगल, मंगल। चौदहवीं का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम, खुदा की कसम, लाजवाब हो। चौदहवीं का चांद हो। कैसे? सात गिलास अउ फट ले चाय, एला दे दे। त तुही मन तो कहे रहे हो, एक कप बना के लाबे ओ महाराजिन कहिके। एक कप कहे रहे, मोर बा कहे रहे, एकर बा नी कहे रहे मैं। अरे, त घर में मेहमान हे त चाय नहीं दूं? घर में मैं चाय नहीं दूं। का मटर मटर है ना, जैसना तैसने भीतरी में घुसा, मोर बा कहीं खाए पिए के बनाबे। ये बड़ा सोहारी वगैरह। बड़ा सोहारी वगैरह। चटनी घलो पीस दूं का महाराज? ये बंगाला के। ये बंगाला के। मूसा तो डार दे, छेक ले कर दे रही है। का मटर मटर देखा था, तोर भैया देखा था इसका, वही ला रही इसके टमाटर चटनी। चल जाते भीतरी में। वाह, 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 मुहर मुड़ के साथ। भारी जबरदस्त है महाराज। कहा जबरदस्त है? ये चाहा। तो चाहा देख के बोले जी, ते मोर बाई देख के काबर बोला सकते? सुन ना महाराज, एक कप ला भीतरी लमरा का जाऊं का? साट ले बोला थे, फट ले रखे कर। भर जाते हमार पर्ची बकबका जाबे ते। हाँ। ये परा बेटा, एक नंबर के संयोग। अरे बाप रे, अरे बाप रे। 30 साल बाद पहली बार मात्र तुम्हरे घर बना है बेटा। हमरे घर में महाराज? एक नंबर के संयोग है दे, मकर संक्रांति के दिन शनिवार के 12 बज के 62 मिनट 19 सेकंड में है बेटा, एक नंबर के संयोग। ऐसे का? हाँ, हाँ। त चलो त फेर उसन में। चलो त खाए के एक ही दिन में हो जाई। कहत लागे तबाकी महाराज, मोर पूजा पाठ में बड़ा कन सामान दिमाग लगथे बेटा। फिकर झन करो महाराज, हमर यहाँ बाई बड़ होशियार है। हाँ, वो काहे तोर थोथना देख के पता चलत हे। ता फूल मंगास रे? फूल ला? हैं? ये डलिया लाबे बाई के हो। ये एक डलिया लाबे बाई के हो। का मैं मर के मोर पर छीत हूँ रे? नहीं महाराज। बेटा पूजा भरे एक थारी हो जाही। एक थारी अलगा लो। दूबी। दूबी ला? हाँ? एक बोझा लाबे बाई के हो। एक बोझा लाबे बाई के। तो मैं गरवा खा गोबर करूँ रे। ओ हो, बस्ता के महाराज। वाह, बड़ जल्दी सुन डरे रे। बेटा, पूजा बहरे एक मुठा हो जाही। एक मुठा अलगा लूं। हल्दी। हल्दी ल हमर बखरी में बोरे हन महाराज। हाँ। ये बोरी है। ये बोरी है। त मैं तुहर के जाहूं का तुमन मोर बर बिहाव करहू रे? ना है महाराज। बेटा, नौ गिरहा बहरे रे, नौ ठोक हो जाही। नौ ठो अलगा लूं। गुलाल, कुमकुम, अक्षत। वो सब हो गे महाराज। बस तुमन जाहू प्रसाद ल भूंजहू। कुल मिला के महाराज ल भूंजहू कहन का। बेटा, प्रसाद भूंजई भूंजई तुहर काम है। तीज तिहार के नेवता ही कर देना तुहर काम है। मोर काम है जाके पूजा भला करना है। हाँ, हाँ। ठीक है? ते पहाटिया, ओए। ते पूजा ला कैसे टाइप के करवाना है? ए, पूजा पूजा टाइप से कराना है। अरे भाई, मोर कहे के मतलब है कि पूजा ला संगीत में करवाना है कि विदाउट संगीत में करवाना है, कहूंगा। अब एला अपन हिसाब से देख लेन महाराज। ये काम करथे ना पहाटिया, आजकल तो सबो संगीते में चलत हे, संगीते में करते हैं ना। हाँ, हाँ, बन जाही। बन जाही ना? बन जाही। चल, ठीक है। हाँ। ए महाराजिन, ए महाराजिन, ला तो वो मोर हारमोनियम ला, ला, ला। नी, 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 पिनी, पिनी, पिनी। दे हारमोनियम ला। अउ चल पाँव पर वो। ओहो, मोर नी केहे हंव। ये पीला हारमोनियम के केहे हंव मैं। वाह। वाह, मटर, मटर, चल भीतरे में घुसर। त जिंदगी में आदमी नी देखे हस का। वाह, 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 वाह। घुसरत हे। या, तोर का हरे रे? कहीं नहीं महाराज, अटियासी लागत हे। अटिया, अटिया, चल तुहर का तन में अटिया आत हे। हे महाराज, ए, पहुंच गेन हमर घर। ए, पहाटिया। ओए। ए, तुहरे घर हरे रे? नो हरे, इहाँ के सरपंच ला बोले रहो। एक ठन खोली दे रहो किराए में पूजा बा कहिके। हाँ, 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 वो का हे, तोर दादा के नाम दिख गया, वाह, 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 दे। युगल किशोर, वाह, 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 आवाज में बनाथे बेटा। हाँ, हाँ। ए, पहाटिया। ओए। ये पूजा ला कहाँ करवाना हे? ये पूजा ला मसानगंज में कराना हे। भाई, एकदम हुरसे बरोबर मत गोठिया न जी। मोर केहे के मतलब हे कि ना, पूजा ला भीतरी घर में करवाना हे कि परछी म करवाना हे? परछी म कराना हे। उसने कहा तो का। ले जा, सामान दे माला मंगा बेटा। हाँ, हाँ। अब वो बाई महाराज आगे दू चार पीढ़ा दे। आगा दू चार पीढ़ा हे रे। वो पूजा बा कहात रे महाराज। मैं बीपी वाले हरों बेटा, मोर बीपी बढ़ जाथे। हाँ। ले, ले, ले। मंगा, मंगा, मंगा। हाँ, हाँ, हाँ। मंगा रे, मंगा रे, मंगा। ला लो बाई सामान ला जल्दी ला। ले नी गा, हमर इहाँ बाई निचट घुरघुरी, रेंगथे माछी तक नी मरे। या, ए करा गोकले खड़े, कस वो गदार गोला लागर पो, महाराजा के पाँव पर लगी नी करस। जब भी देखबे गिजिर गिजिर हंसई। खुश रहो, सदा सुहागा रहो, खुश, खुश, खुश। कस महाराज, मैं हा पाँव परे हों, त धुरियलवा खुश रह के हो। या मोर बाई ह पाँव परत हे, त मन माने खुश रहो, खुश, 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 खुश। ते बिचारी बढ़िया भीतरी घर ले बढ़िया, दोनों हाथ में बढ़िया सैनिटाइजर लगा के करा बढ़िया टीप टाप, टीप टाप पाँव परत हो, खुशी रह कि नी कहूँ जी? नहीं, मैं वहाँ चीखला चुपर के आ रहे हों। हो सकथे, हो सकथे। बड़ बता। या, फेर खड़े होकर देखत हे। भीतरी डहन जा सामान ले नी लास, तेरे कहाँ के भेंकवा? माऊ। ए, पहाटिया। ओए। ए, तोरे बाई हरे रे? नो हरे, यहू ह पड़ोसी बाई हे। आज भर मोर सामने पूजा में बइठबे कहि बलाए रहे हों। भारी जोरदार बाई पास रे खस माड़ू। अपन अपन किस्मत के बात हे महाराज। वो का हे, तोर उमर ना 55 के लगथे, ओकर ह 55 के लगथे कथों। कोनो आपत्ति हे का? नहीं, नहीं, कोनो जनम में महाराजिन, महाराजिन रहिस होही। मैं ओसती के नहीं जानो महाराज। ए, पहाटिया। ओए। इतना बड़े महाराज ल बलास के हाँ, हाँ। बैठे बर चद्दर गद्दा मद्दा नहीं हे जी? हाँ, वो हाथ नहीं हे महाराज। हाँ। ये पटका ह चलही। हाँ, चल जी, चल जी। ले, ले, बिछा, बिछा, बिछा। एक जगह जाने। ओ हो, ये नाव ठाकुर बड़ में फोन करे, ओती बेले नहीं आज पूरा। ले, ले। बैठो महाराज, बैठो। पाँव परत महाराज। हाँ, खुश रह बेटा, खुश रह रे। अउ तोर दादा जोहन हरे? भिखार सुते हे कोठा में। कोठा में? हाँ, हाँ। त गाय गरू मन हरे? ओमन बाबू कुरिया में। वाह, भारी खसबित खसबित चलत होही बेटा। हाँ महाराज। त कइसे अब्बड़ बेर में आ हस रे? ओ महाराजिन बुला रिहिस न मोला। काबर रे? ओ बना देबे कहिके महाराज। काला रे? ओ महाराज। अरे काला रे? ओ महाराज। अरे काला रे? ए महाराज। अरे, वो का टीवी हे नी? हाँ। ओकर सिग्नल ला बना का महाराज। धीरज धरो महाराज, धीरज धरो, कहीं हार्ट अटैक ना आ जाए। ता बने बनाए बेटा। ते जानथस महाराज, हाँ। मैं एक नंबर बनाथों अउ एक नंबर सेटिंग करथों तेला। वो का हे, तीन चार घाव मार खात खात बचे हन बेटा। ए पहाटिया, ओए। तोर चुंदी बाढ़ गे, काट देथों ना अभी। अरे! अरे, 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 अरे! ओहो, वाह, कहाँ खोर के हम मोर पर पूरा झर्रा देथस। 8 दिन ले मर गे रहे रे ठाकुर, आज मैं पूजा में बइठे हों त मोर चुंदी ल काटना काटत हस। वाह, पूरा बंजारी भर में तिही एक झन चुंदी कटइया हवे का जी? हैं? गांव कतको झन हे, सब ल मैं निपटात, निपटात आहों भाई। वाह रे निपटइया खानदान के, अभी मोर चुंदी के जगह मोर गला निपटात रहे। कैंची ज्यादा ना तोर जबाने चलथे। चल बेटा, फटाफट गौरी के धन निकाल बेटा, एक जगह जाना है, ठीक है? रूपू टोला जाना है, ठीक है? चल फटाफट निकाल बेटा। ओम, ओम, दिशा गलत है बेटा। अरे दिशा गलत है कहाथे जी? दिशा गलत है। ओहो, एकर दिशा गलत नहीं है जी। ओकर दिशा गलत हे कथों गा। राजू, तभी तो मैं सोच रहा था रे बाबा, दिशा तो सही है रे। ओ, अरे परेश रावल के भांचा, दिशा एकर गलत हे। ए पार आ बैठी बीच में चाप ले। वो का हे ना, शादी के बात करने बाह्य अंग में विराजमान होथे। ए पार आ जा, बैठ जा। ए, उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा। ए पार बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठ जा, बैठ जा। हल्का सीधा निकल, एक एक किन हल्का सीधा ना, हल्का। बस, बस, बस। हल्का से एक एक किन, हल्का से, बस, बस, बस। ते मोर मुड़ी में चढ़ जा। ते कली चुप कर बैठ रहेगा। ते काला झांकथस जी। ले तहूँ बैठ जा न जी। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। एक काम करो बेटा, चलो गांठ जोड़ लो बेटा, गांठ। पटका ल दे न महाराज जी। मोरे कले तो महाराज जी। नहीं, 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 तोर छोटे परी बेटा। एक काम कर, माड़ी ल हल्का चुहा दे। बस, बस, बस। 2 गज दूरी, मास्क है जरूरी। मोरे भर बर। हाँ, तोरे भर बर, ठीक है। पूजा प्रारंभ करथन बेटा। ए महाराज, पूजा चालू करे के पहिली हल्का हल्का जमा लेथन ना। काला जी? ये पौआ ल महाराज। कब ते मोला दारू पियत देखेस रे? ओ, तोला तो एक दिन भट्ठी निकलत देखेंव महाराज। अरे कब ते मोला भट्ठी निकलत देखे यार? भगवान कसम खात महाराज, मैं तोला एक दिन भट्ठी निकलत देखेंव महाराज। अरे कब ते मोला भट्ठी निकलत देखे यार? कब देखे हों, याद तो आ जाए महाराज। अरे हाँ, अरे मोरे सुरता भुला गे जी। वो 1 अप्रैल के जी। का होइस महाराज? जतना छत्तीसगढ़ के दारू भट्टी सरकारी नहीं होइस जी। हाँ। वो दिन मोला पूजा म बला रिहिस हे। तोला महाराज। अरे कहत लागे तबाकी महाराज, दक्षिणा म दू ठोक पौआ दे रिहिस हे। अउ कैसे करे महाराज? तोर ददा ल देव, आज ले कोठा नइ उबरे हे बेटा। कैसे करे महाराज? कहत हे, तरी चुप रह ना का। चलो पूजा प्रारंभ करथन बेटा। ओम पवित्रम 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 पवित्रमः वक्रतुंड महाकाय यह काय वह काय। फट ले फूल दूबी धर लो बेटा, ये ले अउ ये ले। वाह, भारी कोमल कोमल हे रे। कहा महाराज? फूल हा बेटा, फूल हा। वो काय, शीत बरसे चालू हो गे। ओस में चुहत हे टप टप। ओम अस्माकं गामः बढ़िया गामः सुंदर गामः बंजारी गामः, यहाँ के लोगना बड़े ही सज्जना। सट ले फूल दूबी छोड़ दो बेटा, अब फट ले फूल दूबी धर लो बेटा। ये ले, अउ ये। मैं धरात रहेंव जी। मैं हा धरा डरे हूँ। कोई पूजा बिहनी का जात हे। त हमला काबर बुलाए हवे महाराज? त अब मैं धरहूँ महाराज। वो काय तोर से धुरिहा पड़ही बेटा। कंट्रोल now Thakur control. महाराज मैं होथों, फूल दूबी मैं धरात हूँ। तोर काम हे फूल दूबी दोना ला के घर मढ़ा दे, ठीक है? तो गली चुप रहने का, हाथ खवा दे चढ़ते हैं। चल बेटा, हाथ जोड़ लो, दोनों हाथ, दोनों हाथ जोड़ लो, दोनों हाथ जोड़े बेटा। अपने अपने पिताजी का नाम ले लो। शक्ति कपूर। अपने अपने दादाजी का नाम ले लो। अमरीश पुरी। अपने अपने परदादा का नाम ले लो। प्रेम चोपड़ा। अपने अपने परदादी का नाम ले लो। रानू मंडल। अपने अपने गोत्र का नाम ले लो। नाऊ ठाकुर। तभे कहा तो घेरी बेरी का सरनेम कैसे चेंज होत गे? बेटा, पूजा पाठ में ए मन बैठे, ए मन अपन पिता, दादा, परदादा, गोत्र के नाम, ए मन, ते काबर लेथस मोर बाप? ले महाराज, क्षमा कर दो महाराज, तुही मन तो मोर दाई ददा महाराज, अउ तुही मन मोर डौकी लइका। ये दाई ददा ठीक हे रे, वो पार के कहा रे? जुड़े हे ना महाराज। कुछ भी मत जुड़ो के ना का, हाथ खवा देता है सर। ते कली चुप बैठ ना का, कली चुप। ओम छत्तीसगढ़ हे सबले बढ़िया, नहाय करो उघरा तरिया, सट ले फूल दूबी छोड़ दो बेटा। ये फूलमती, ये फूलमती, ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे, ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे। मैं कइसे कहंव महाराज, मोला बहिर लागथे। मोला बहिर लागथे। अरे बेटा, पूजा पाठ में आए पहिली ना हरू गरू होय का जा हरू का। हाथ खवा दे, पूरा देवी देवता मन भगा जी, भगवान कसम, हाथ खवा देता सर। ते कली चुप बैठा का, मोर 10 उंगली गिनती हे भगवान, ते कली चुप बैठ, कली चुप बैठ। ओम, कौन कहता है? कौन कहता है भाई? कौन कहता? हेलो। बोलो। मैं कहता हूँ। अरे कौन कहता है कि समुद्र में कूदूंगा तो मर जाऊंगा? अरे मैं तो मेचका हूँ, तैर के निकल जाऊंगा। दिया जलाओ बेटा। हाँ महाराज, हाँ। दिया। दे वो दिया ले डहन अमर। हाँ, हाँ। दिया, दिया। दे दिया ला मार। अरे, अरे। हाँ, हाँ। ओ नोहरे, नोहरे। दे, दे, चल, जल्दी दे, जल्दी दे। कइसे करथस वो? हैं? कइसे करथस? जब मैं तोला चेता के गे रहेंव कि सब तैयारी करके रखबे कहिके, त इहाँ काला खोजना खोजत हस। तब तो मोर दिमाग खराब होथे। बस घर में खुसरे हस, खात हस, या मोटात हस। दिमाग नाम के तोर कर तो चीजे नहीं हे। वो कथे ना, माईलोगन के बुद्धि नाके में ताय, दांव सिर की तान बहा गे। हाँ, झन सिरकबे पार्टी चप चप ले चिपक जाथे। ए महाराज, सिरकन दे ना, अभी पंचामड़ी बना काम नहीं आई। बन नहीं, बन नहीं। मैं क्षमा चाहत हूँ महाराज, हाँ। दिया भुला गे, हाँ। मैं भीतरी घर ले लावत हूँ। लेते दिया ला, हाँ। कल से एक ठन भजन करथन बेटा। हाँ महाराज। घंटी बजा बेटा। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। तुम इतनी सुंदर हो। मस्त भजन हे महाराज। हाँ, 4 बजे उठ के रिहर्सल करथों बेटा। दिया। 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 अरे नउ ठाकुर। आए। आ बेटा, अरे। या, या, या। अरे बाप रे, वाह, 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 कइसे डड़ैया झूले फफर करथस रे। वाह, वाह, कटहल रे, वाह। ए महाराज, वहाँ देख तो, हमर दादा 5 बजे उठ के पौवा पीथे नहीं। हाँ। तेला वहाँ का बना के लाए तेला। ओहो, मैं तोला गोरी दिया मंगा रहे हूँ, ते चिमनी धर के ला ले जी। ओ का करबे महाराज, हमर घर तो टूरा ह मलेश ह, हाँ। पूरा बेल जाता है, हाँ। पूरा गोरी दिया ल फोड़ डरिस। खोजत भले खोजत नहीं मिलिस ना, ते चिमनी आगू में दिखिस, ते ही धर के ले आने आओ। एक काम कर दादा, भगवान ला अंजोर देखाएस मतलब हे। चल जाही ना। चल जाही ना। बार दे। बार दे, बार दे। तलगा से एक ठन भजन करथन बेटा। हाँ महाराज। तेरे नैना मेरे नैनों से हरि बोल। मीठी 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 बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी मीठी, हम मीठी मीठी बातें करते हैं। जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकात करते हैं। जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकात करते हैं। ओ तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी मीठी, ओ मीठी मीठी बातें करते हैं। मीठी मीठी बातें करते हैं। ए महाराज, ए घंटी ल दुहू तो। काबर जी? हमर कुकुर में बांधो। अरे, मार कुकुर में बंधइया गे। बेटा या आरती करे के बेर, पूजा करे के बेर बजाय करे। चल कर मढ़ाते हैं। मढ़ा, मढ़ा। वाह, वाह, चोरा डे का के अपन झोला में भरत हे। एकर रखना का? हाँ, खवा देता सर। ते करी चुप बैठ ना का? ते करी चुप बैठ। ओम बड़ा भाग मानुषी तन पावा, सरर पंथ निधावा, रघुकुल रीति सदा चले आई, राम लखन दोनों, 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 दोनों। ए महाराज, हैं? खर्रू कुकुर हरे का? खर्रू कुकुर नो बेटा, हीरा ना कुदाई। अगरबत्ती जला बेटा। हाँ महाराज, दे वो अगरबत्ती ली डहना मार। अगरबत्ती जला। हाँ, दे ही डहन, दे। दे, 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 जल्दी कर। दे। कइसे करथस हो? हैं? कइसे करथस? का करथस ते हा? तोर मारे त मोर दिमाग खराब हो गे। दिया के हो, दिया भुला गे, अगरबत्ती के हो, वहू भुला गे। का करथस ते हा? तोर मारे त मोर दिमाग खराब हो गे। बदले खोजथस नहीं, बदल देतेंव कबाड़ी खाना में। आहा, जान बालक पहाटिया, दक्षिणा चीज हमला अच्छा लगथे। हाँ? अगरबत्ती जलाओ कथों गा। सुन ना महाराज, हाँ। भगवान ला धुआं देखास मतलब हे का? पक्का धुआं देखास मतलब हे बेटा। हाँ, तो उसन में चल जाई। तलगा से एक ठक अउ भजन करथन बेटा। हाँ महाराज। मया ला देबे का उधार हो पहटी, मया ला देबे का उधार, मया ला देबे का नी जांव कहत त काबर मांगत होबे? तोला का टेंशन होथे? हाँ, गवा देथस यार, भगवान कसम। तोर दादा आय ना, वो मुर्दा टाइप के कलेचुप बैठा होथे, ते बैठ ना का, दिमाग खराब करके रख देथे। ओम। या, आहा का हरे रे? अगरबत्ता। मैं अगरबत्ती जलाय केहे रहेंव, बीड़ी जला दे। आ, मोर मुड़ी में खोंच दे। हाँ। खोंच दे, खोंच दे, खोंच दे। खोंच, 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 खोंच। पूरा खोंच। आराम से बेटा, आराम से। वाह, यह जी। क्या चाइना अगरबत्ती है महाराज, जिधर देखो धुआं ही धुआं। अरे बेटा, धूम्रपान निषेध, एकर से कैंसर होथे। बुता रे, बुता रे, बुता। वाह, ये घाव ठीक है। बुता, बुता, बुता। जब तोर उम्र होही ना तब पीबे बेटा, ठीक है? बुता, बुता, बुता। चलो, एक काम करो बेटा, दोनों हाथ आगे बढ़ा लो। ले तहूँ हाथ आगे बढ़ा ले बेटा। वाह, खतरनाक चकराथे। वाह, ते काबर खोंचका कर दिया, अभी मैं तो प्रसाद नहीं दूँ मैं। ऐसे कर, ठीक है? ओम अटकल मटकल दही चला ला लौआ ला ला बनेगा। चल चल बेटी गंगा, गंगा ले बोला बेटा, पक्का पक्का। बेर खाबो, बेर खाबो, पहाटी डौकी कूद के। वाह। हंसती हो तो क्या जचती हो। वाह, वेरी नाइस। हंसती हो तो क्या जचती हो, ओ पहाटिन तुम कौन सा मंजन घसती हो? ए महाराज, ओ गिल्ला मंजन घसथे, सूरज छाप। अरे सूरज छाप में हो बेटा, विको वज्रदंती। टाक, टाक, टाक। डम डमाडम डिगा हो। लइका के मौसी आहे। लइका के मौसी आहे। इहाँ कहाँ लइका के मौसी आहे? ए घर पूजा हरे का? ओम गृह परिवेशन। टेंटो पेश खाओ, जबान पर लगाम लगाओ। ओम सोमवारा, नहीं तो मंगलवारा, फिर बुधवारा, तैं अबे हमर बिहारा, मैं जैसे मैं ले ले खेलबो, देखत रही बांगड़ो बिचारा। ए महाराज, कते कर के बिहारा ल कथो? हाँ, ये मंदिर के पीछू डाल के कहा था। माहू आहू। माहू आहू, रापा धर के आबे, बढ़िया छोल देबे, गोबर में लीप देबे, अउ चाउर पूर देबे, अउ दिया जला लेबे। माहू आहू, कलेचुप बेटा का हाथ खवा देता तहूँ। चलो एक काम करो बेटा, आरती थाल सजा लो तुमन। आरती थाल। सुन बेटा, एक काम कर, ते शंख फूंक अउ ते जंग का ऐलान कर दे बेटा। हाँ? नहीं, नहीं, आरती का ऐलान कर दे कसम का। हाँ, हाँ, ले ले। फूंक रे, फूंक रे, फूंक रे। फूंक बेटा, फूंक। ये तोरे बर बस शंख गरू हो गए रे। अउ रेसल करत रहो ना महाराज। ले, ले, ले। बिना रेसल के कहाँ ये नहीं कर। हाँ, ले, ले, ले। आप देखत रह फूंकत महाराज खाटी टाइप से देख। फूंक बेटा, फूंक रे। अरे बाप रे। ये दोनों में से एक जगह हो। महाराज, दोबारा, दोबारा। ना, हमारा, ना, हमारा, महाराज, हमारा। हमारे डाल ले कोई आवाज निकले, ना कुछ छूटे, महाराज, हमारे। ये बताओ, दिल से बताओ, तुमन का का साग खा रहे हो? मैं बता सकथों, पक्का हम डाइस रहा, तुमन टमाटर चटनी खाओ। नहीं महाराज, हम तो फूलगोभी खान नमो। तबे का कैसे लगे, लगे, लगे। पर बात ला पलटता महाराज, हम तो फूंके बर तो फूंके महाराज शंख ला, मगर आवाज कते डहर ले आइसे? मैं क्षमा चाहत पहाटनी, धूर बाना हदे डहर ले आ। बेटा, 14 साल हो गए शंख ला फूंकत, जिंदगी में पहली बार इतना पतला स्वर में बाजे हे रे। अउ काहे, ए शंख एकदम नाबालिग टाइप से हे ना महाराज? शंख नाबालिग नहीं बेटा, नाबालिग तेरा। चल ते घर में जाबे, तहाँ फूंके के रिहर्सल करबे, ठीक है? सुन ना महाराज, ओ जती बेले हे ना, तती बेले ओकर चकर चकर चलत हे। परही थोपड़ा में, फेर चीची करही कपड़ा में। रहन दे, कर दाई बता दी, निरमा पाकिट उड़ा गिर गई। अच्छा। ले रहन दे। चलो, एक काम करो बेटा, आरती थाल उठा लो, उठा लो, उठा लो। ओम जय भौजी भूसड़ी, मैया जय भौजी भूसड़ी, रोज के तैं हर चाबे, ए भौजी, रोज के तैं हर चाबे, हम तो हो गए सुखड़ी, सुखड़ी। ओम जय भौजी भूसड़ी, ओम जय भांटो बेंदरा। स्वामी जय भांटो बेंदरा। रोज के छानी मा कूदे ए भांटो, रोज के छानी मा कूदे, छानी होगे भोंगरा भोंगरा। ओम जय भांटो बेंदरा। बोल कादर खान सांहड़ा देव की जय। बोल सलमान खान बॉडी लोशन की जय। बोल श्री देवी माता की जय। युवा शक्ति ला नया ऊर्जा देवैया, नया प्रेरणा देवैया, बोल मल्लिका शेरावत माता की जय। ए पहाटिया। ओए। पूजा कंप्लीट होगे बेटा। पूजा कंप्लीट होगे? हाँ, पूजा कंप्लीट होगे। अब दान दक्षिणा के बारी आगे। दान दक्षिणा घलोक बारी आगे? हाँ, अब आप मन ला ना प्रण लेना है। काबर, काकरो प्राण लूहूँ? अरे प्राण नहीं गा, प्रण लेना है। अच्छा। जैसे मैं मंत्र बोलूँ, ओसने मोर साथ साथ तहू मन ला बोलना है। अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ, तो एक काम करो बेटा, हाथ में फूल दूबी धर लो बेटा, ये ले, अउ ये ले, 1051 रुपया दक्षिणा वाला गाजर में बेटा। हाँ, बिल्कुल। अउ तोर बारे न ठाकुर। 450 रुपया। हाँ, 450। अरे बाप रे, 450 रुपया। अरे दादा रे, जानो मानो तोर किडनी मांग दी, तइसे टाइप के बोलथस जी। आज तक नहीं देखे रे महाराज, 450 रुपया। हाँ, आज देखबे ना दक्षिणा करत जी। ले चल ठीक है, दोनों हाथ जोड़ लो बेटा। एक काम कर बेटा, ते सामान दे माला जोर बेटा। हाँ महाराज। हे भगवान, हे भगवान, हे नरसिंहनाथ, हे नरसिंहनाथ, हे सत्यनारायण भगवान, हे सत्यनारायण भगवान, आज आपकी कृपा से, आज आपकी कृपा से, आज हमर घर में, आज हमर घर में गृह प्रवेश करवात हन। गृह प्रवेश करवात हन। अब ये पूजा में, अब ये पूजा में किसी प्रकार के, किसी प्रकार के विघ्न बाधा, विघ्न बाधा झन आए, झन आए। हे परमात्मा, हे परमात्मा, आज आपकी कृपा से, आज आपकी कृपा से, आज हमर घर में, आज हमर घर में अन्न धन लक्ष्मी, अन्न धन लक्ष्मी सदा भरे रहे, सदा भरे रहे। अब इही कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। अब इही कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। मैं ओसन नहीं कहूँ बेटा। मैं ओसन नहीं कहूँ बेटा। अरे बेटा, मंत्र नो हे ना। अरे बेटा, ये मंत्र नो हे ना। महाराज ला बेटा बोल दिस अब। महाराज ला बेटा बोल दिस अब। अइसने मोर दिमाग खराब हो जाही रे। अइसने मोर दिमाग खराब हो जाही रे। अइसने मैं तोला मार दूहूँ रे। अइसने मैं तोला मार दूहूँ रे। समझाओ तो डौका ला। समझाओ तो डौका ला। मैं नो हूँ बेटा। मैं नो हूँ बेटा। महाराज ला बेटा बोल दिस। महाराज ला बेटा बोल दिस अब। अरे ना, अरे ना, अरे छोड़ा रे, अरे छोड़ा रे। हम कुछ नहीं जानन, जोर से मारे आज। हमर पूजा पाठ कंप्लीट होगे, हम बिना दान दक्षिणा ले घर ले टरबे नहीं करन। त तुही मन तो कहे हो महाराज, मैं जइसने जइसने बोलहूँ तइसने तइसने बोलबे कहि, कइसे ठाकुर? हाँ, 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 का हो? अरन बरन गोर चेतारन चंपे चंपे चंपे। पूजा पाठ में ठिकाना नहीं है, दक्षिणा दक्षिणा चिल्लात हे। अरे ठाकुर, ते महाराज ला धर, एक हाथ में मैं भीतरी दक्षिणा लात हूँ। हाँ, ते भीतरी लास या परछी लास, हम आज बिना दक्षिणा ले घर ले टरबे नहीं करन। हाँ, महूँ बिना दक्षिणा दे टरन नहीं देंव। अब अइसे दक्षिणा दूँ ना कि जिंदगी भर याद रखबे, अउ काकरो महाटी में टेके से पहिली ना 10 घाव सोचबे। हाँ, हम अइसे दक्षिणा लेबो बेटा, ते जिंदगी में से पूजा पाठ करे बर भुला जाबे जाने। ओ तो दक्षिणा दे के बाद पता चलही ना कि कोन भुलाथे, कोन याद रखथे। हाँ जी। छोड़ बे, एला धरे के महाराज। छोड़ ना रे, छोड़ नहीं साले, तू ही भाग भी। छोड़ ना रे। एक काम कर। इतना जान से मारिस मोला, एक ठक चिल्हर पैसा नहीं बाँचना चाहिए रे। धर ला रे, मोटी मार। धर रे, धर रे। ए महाराज, अब वो पाटनी ला। झोला में भर के देख तो रे, हमारी, हमारी। अरे, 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 तेंदू सार के लौड़ी रे भैया, अउ सेर सेर घिउ खाई रे, अउ वइसे मार मारव रे लौड़ी कि पंडित के मुड़ी फूट जाई रे। ए महाराज। का किस महाराज? दक्षिणा। दक्षिणा, दक्षिणा कहाथस? घर में सत्यनारायण के पूजा करथस, बिगहा के पूरा सत्यानाश कर दे। कोन बोलथे? मैं बोलथों। कइसे बोले? वो हाथ में धरे ते का वो? ये खाली शीशी में पानी वो। खाली शीशी में पानी नहीं। त देखे हस, पूजा पाठ में ठीक ठिकाना नहीं पड़िस। मैं भीतरी डहन गेंव, खाली शीशी में पानी ल भरेंव, वही पानी ल पी के नाटक करत रहेंव। आई, नाटक करत रहिस? त आधा तोर सेती होइस हे। जा, आजे आज, आजे आज कि महाराज ला लाने बर भेज दे, महूँ महाराज ला धर के लान लेंव, त महाराज के ढोंगी हे, एकरो भी ठिकाना नहीं। घर में लाने में का मतलब पड़िस? पूरा हड़बड़ी में गड़बड़ी करवा दे भाई। अरे महाराज तो होथे हमर छत्तीसगढ़ के, जेन ह ना पूजा पाठ ल मस्त विधि विधान के साथ करथे, अइसे थोड़ी ना होथे। पूरा सत्यानाश होगे भाई, हैं? ते तो एकदम हर एक चीज ल जीते जीत, जीते जीत। अरे भाई, हम पूजा पाठ कराथन, कोई मजाक नहीं कराथन। देख ना, ए कहीं केस नहीं, तन मुंह ल फुलो देथे। एकर ले मैं तो ज्यादा कुछ नहीं कहंव, ते ह दू चार दिन अउ दम धर। ठीक हे वो, दू चार दिन अउ दम धर, ओकर बाद महाराज ल बला के मस्त विधि विधान के साथ पूजा पाठ ल कराबो। अउ सुन, फूलही मेचका असन मुंह ल झन फुलोय रह। मैं ह तोला आज बस्तर घुमाए बर लेगत हूँ, वहाँ के पूरा वनांचल हे ना, घुमा के तोला लाहूँ। चल धर सामान।